बोलिए सच्चे दरबार की जय। आइए काजी मार लिपस्टिक फिर लवली लगा के इस साड़ी पहन के कहाँ जाएंगे? कहाँ जाही? छोड़ छोड़ के भागल जाएंगे। अरे तोरा छोड़ के कहाँ भागबो जी, तू तो हमर जान है। एने आवा, तोरा पता ना है को कौची कि आज प्रभात भैया ये शिव चर्चा हो रहे है। अच्छा। ये नया नया साड़ी पहन के, अच्छा। लिपस्टिक पाउडर लगा के, अच्छा। शिव चर्चा में जाही जी। आएंगे। आए? घरवा में काम कुटिया काटे के, भैंसिया खिलावे के, बर्तनवा में से तोर पप्पा भैंसतो ला लाठिया एकरा मार के हम तोड़ दे। ए राजा जी बोल कौची कहाँ ए सैया जी ना ए बउआ के पापा बोल ना इतना गरमाल हो कहला जी, मोटा लाठी लगा तेल लगावल हो जी। गरमाइबो ना। आए आए उठ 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 उठ। ऐन जी ऐसे मारा हूँ तो गोड़ हाथ टूटते तो देखावे केरा पड़ते। कौची देखा इतना लोग मत अच्छा खाओगे। अरे अच्छा ऐन जी दीदी खराब काम कर जाए दीदी, शिव चर्चा में जाही तक अच्छा कर कि खराब के ले जी। ई का के बाबू भैया के पगड़ी डूब जेता। ए जी सब काम तोर कर देलियो जी, कुट्टी काठी देलियो, भैंस के खिलाही देलियो, गोबर ठोकी देलियो। अब कुछ कहा ओने से लौट के अइबो ना त रेड़ी के तेल गरमा के आ पूरा मल मल के लगा देबो तोरा। जे गे हाँ जी हाय जे तू पतला सुतरा हा ना, आ तने सब मोटा हो जेबा आ तने सब लम्हारो हो जेबा। ए राजा जी बोल लेकिन जाय दे जी ना तने सुन ए देख तो काखी ना जाय देबो। ए रमेश भैया संजू भैया ए राजा जी बोल ए संजय जी तने सुन जी बोल सुना। हाँ हरि की के तना तुम्हारा बा ए सामी के तना गारी आई बारे जा। जे गे कौची बोलेगा कौची बोलेगा। ए राजा जी बोल तोरा गोड़ पर आइयो, तोरा हाथ जोड़ाइयो, कोई उपाय ना हो जे। कुछो कर दबी त तोरा ना छोड़। कैसन मर्दाना है जी। हां हर की के तनो तुम्हारा बा ए सैया के तनो गारी आई बारे जान। आरे जान हारे के तनो गारी आई बारे जान। भले तुम्हारा चाहे गरिया जे हाँ भलक के गो तोड़ दा फिर से ज्वाइंट हो जेतो आगे मैया के भैया, लेकिन शिव चर्चा ना छूटतो। हर की भले पीठ पर डंडा सैया टूटी हो शिवा चर्चा न छूटी। छोड़ते तो तोर मरल का। अरे भले पीठ पर डंडा सैया टूटी हो शिवा चर्चा न छूटी। अरे हैया माँ जी से ले ले बानी छूटी हो शिवा चर्चा न छूटी। माँ जी से ले ले बानी छूटी शिवा चर्चा न। अरे भले पीठ पर डंडा सैया टूटी हो शिवा चर्चा न छूटी। भले पीठ पर डंडा सैया अरे छोटा जी शिवा चर्चा न छूटी। अरे भले पीठ पर डंडा सैया टूटी हो शिवा चर्चा न छूट। आया माँ जी से ले ले बानी छूटी। मार लाठी के बाजार ले आए तोरा छुट्टी दे देबाऊ। टीनी ने टीनी ने तोरा छुट्टी दे देबाऊ हम तोरा छुट्टी दे देबू गे। मैया बेटवा दोनों देखा मिल सुन भैया, गोटा गोटा मारा देखो तो। ए बेटवा हम दूसर ब्याह करा दू तेरा भी न रह जे ई मैया अपने से करनी है सदिया मौगी गोरकी ले ले रे बेटवा। सुन भैया ई देखो तो ई दोनों मैया बेटवा मिल गेल खे आ गांज गांज के मारा है। बाप रे बाप जानती है तो हम ब्याह करते हैं दीदी, हम ना करते रहे से पिया से ब्याह। देखई सब मौगी चर्चा में जाएंगे, सबके मौगी में काम कराई रहा आ तू चल जाही मार बुढ़िया मैया रे बुढ़िया मैया कितना जाओ शिव चर्चा में खूब तकदीम तकदीम। अरे अरे की के तनो तुम्हारा बाप हे स्वामी के तनो गारी आई बारे जान। अच्छा आरे जान हारी के तनो गारी बारे जान आरे जान जय हो आरे जान हरे नाही रे छोड़ा भोसीबा गुरु चरचा बारे जान। जय हो जय हो। भले तुम्हारा चाहे गारिया बा लेकिन शिव चर्चा ना छोड़ो ये राजा जी। देखा दारू पीले तोरा पैसा मिलो ना मिलती ना के तब तो ना मारा तोरा। अरे बेटा सुधर के बोलिया बोली बेटा आगे ना कहीं हो गोरगार मेहरारू खोज के लौलिया हो। सामी के तनो गारी आई बारे जान जान के तनो गारी आई बारे जान हरे के तनो तुम्हारे सामी के तनो गारी आई बारे जान रे जान के तनो गारी आई बारे जान रे जान रे जान नाही रे छोड़ा भो गुरु के चरनिया रे जान रे जान नाही रे छोड़ा भो गुरु के चरनिया रे तानो तुम्हारा भाई स्वामी के तनो गारी आई बारे जान। यदि छोड़ दे कहाँ तक गोरबो पर बाबू हमार गोर पर हो बेटा तुम्हारा भाई राजा के तना गारी आई बारे जान रे जान रे जान नाही छोड़बो जान नाही छोड़बो गुरु के चरनिया रे जान। ना छोड़बी तोर तो पप्पा छोड़बे ना करबी। चल भी लग दी ये बुढ़िया के बुढ़िया ऐसे नहीं सुनती। दीदी दीदी जब स्वामी जी को कितनो कहले ए राजा जी तोर हम गोड़ पर ही हाथ पर ही हो कम से कम चर्चा में हमरा जायदा लेकिन कहला हम तो ना जाइयो लेकिन तोरे जाए ना देबो ना देबो। लेकिन दीदी भगवान दूर नहीं बसते हैं। एक दिन स्वामी जी के हमारे रास्ता में जा रहा हन अब भारी एक्सीडेंट हो गए दीदी भारी एक्सीडेंट हो गए हॉस्पिटल में भर्ती हो गए उनका दवाइयों काम नहीं करता कहने का हरे का दीन स्वामी जी पर पर गेलई विपतिया रे जान जान पर गेलई विपतिया रे एका दीन राजा जी पर पर गेलई विपतिया रे जान जान पर गेलई रे जान जान कामन करई बैठा के दवैया रे जान जान कामन करई बैठा के दवैया रे जान हरे का दीन स्वामी जी पर पर गेलई विपतिया रे जान रे जान पर गेलई विपतिया रे जान हरे जान कामन करई बैठा के दवैया रे जान जान कामन करई बैठा के दवैया रे जान। ताली बजा के कहू सासू माँ। तो तू कहा है कि हम बचपने पुजेरी हली गे, तो तू शिव गुरु के रात दिन पूजा कर हनी गे। हाँ हाँ। कि तू डाइन बन के सीख के आई नहीं है नैहरवा से? ना मैया हम डाइन नहीं थी। देख ना ठीक होलो तो तोरा खैर ना हो, मारते मारते फाड़ देबू देहिया गोर मुहमा हौ ना त करिया कर देबो के खेला के। एही से ना कहा कि शिव चर्चा करे समझली ना? तो शिव चर्चा के तू लोग खेला बना देला। खेला आगे तू ही ना कह रही कि हम 3 सूत्र लेके दमैली वहे सासू माँ। हम वो तो सब कोई जाना है। हम घरवा के कममो करबो, घासियो गारबो, भूसबो खियाई ना करही, तोरो तेलवा लगाइबे करही करही आ खाना मांगहियो तो 5 भर नी माराएंगे खेला करी वाली। शिव गुरु हे शिव गुरु ठीक कर जरा हमर बेटा के, ना तो तोरा नरेटा फोड़ दूंगे। घर के सास ननद सब कोई मारा तारी गरियावा तारी कि जल्दी हमारे बेटा के ठीक करके डाइनी जोगिनिया ना तो तोरा घर में रहे ना देवो। कहनी का हां हरे सातावा के होवा शिव गुरु सातावा देखैबा रे जान। हां हरे सातावा के होवा शिव गुरु सातावा देखैबा रे रे जान या रखी हासिर ए सनुरवा रे जान या मर रखी हासिर ए सनुरवा रे जान। हरे सातावा के हो बाय शिव गुरु सातावा देखैबा रे। हरे जान सातावा देखैबा रे रे जान रे जान या मारा राखी हासिर ए सिनुरवा रे जान रे जान या मारा राखी हासिर ए सिनुरवा रे जान। बाबू हमर उठे ना रे ठीक कर तोरा करे पड़ता ना तो हमर बेटा के कुछ तो मार के भाग। हे शिव गुरु अगर तोरा में सत बच्चा हो शिव गुरु तो सब देखावा शिव गुरु कि हम कुछ गलत गलत काम ना कर हली, सब दिन तोरे पूजा कर हली। हे शिव गुरु हमारे पति के लौटा दे शिव गुरु, तो जिंदगी बचा ना छोड़म शिव गुरु। हरे पाहिला में दाया मंगली दूसरा में चर्चा रे जान। पाहिला में दाया मंगली दूसरा में चर्चा रे जान। हरे जान हरे जान तीसरा में कैली पार नमवा रे जान रे जान तीसरा में कैली पार नमवा रे जान। आई रे गैला नहा मारो सजनवा रे जान आई रे गैला नहा मारो सजनवा रे जान आई रे गैला नहा मारो सजनवा रे जान। साता के हमर साता भरती हेवे गोर के पुतोहियो रे। दीदी यही सबसे ये मारा हले कि तोरा घर से निकाल देबो, घर से बाहर कर देबो, घर में रहे नहीं देबो, तू डाइन है तू जोगिन है। आज यही कर रहे हैं कि सतीवर्ती है। बाबनी हमार सोनवा हमार चांदिया हमार रानी। ये सासू माँ अगर शिव गुरु पर विश्वास तोरो हो गेलो हाँ तो घोषणा करा ला, हाँ गे तू कानून पहन ला बाबुनी हमार चर्चा में साथे चल पहन लेबू बाबू सोना हमार ले गोर लगाहियो। ना ना सासू माँ पाप ना चढ़ावा। अब कौची करियो हमरा से गलती होइए गेलियो त जैसे तैसे बोल देलियो। हां तो जैसे हमर सजनमा आबाद होलन उसी सबके सदन में आबाद रहे, मांग के सिंदूर ऐसी लाल लाल चमकते रहे। आबाद बोले रहे। शिव गुरु महाराज की जय। बोले सच्चे दरबार की जय हो।